ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಅಷ್ಟಮಿ. ಈ ದಿನ ನಾವು ದೀಪದುರ್ಗಾ ಕವಚ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀ ದೀಪದುರ್ಗಾ ಕವಚ ಸ್ತೋತ್ರದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು ಮತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸ್ವತಃ ಭೈರವ ದೇವರೇ ಹೇಳಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಜಾನು ಅಂದರೆ ಕಾಲುಗಂಟುಗಳಿಗೆ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ತದೆ, ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಗುಲ್ಫಾ ಅಂದರೆ ಕಾಲಿನ ಹಿಮ್ಮಡಿಗೆ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ. ದುರ್ಗಾತಾಯಿಯ ವಿಶೇಷ ಕೃಪೆ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಹಾಗೂ ಸ್ಮರಣೆ ಶಕ್ತಿ ಹೆಚ್ಚಾಗ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ವೈಷ್ಣವಿ ತಾಯಿ ನೆಲೆಸಿರುವ ಪರ್ವತದ ಹೆಸರೇನು ಅಂತ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ, ತ್ರಿಕುಟ ಪರ್ವತ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಶ್ರೀಕಂಠ ಮರಿಯಪ್ಪ. ಶ್ರೀಕಂಠ ಅವರೇ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಕ್ಲೀಂ ಅನ್ನುವುದು ಯಾವ ದೇವಿಯ ಬೀಜ ಮಂತ್ರ? ಎ, ಸರಸ್ವತಿ ದೇವಿಯ ಬೀಜ ಮಂತ್ರ. ಬಿ, ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಬೀಜ ಮಂತ್ರ. ಸಿ, ಮಹಾಕಾಳಿ ದೇವಿಯ ಬೀಜ ಮಂತ್ರ. ಡಿ, ಗಂಗಾದೇವಿಯ ಬೀಜ ಮಂತ್ರ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ದೀಪದುರ್ಗಾ ಕವಚ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ದುರ್ಗಾಯೈ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನೋ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ. ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹೂಂ ಕೂವಲಿ ಚ ಗುಲ್ಫೌ ಐಂ ಶ್ರೀಂ ಮಮಾವತು. ಓಂ ಶ್ರೀಂ ಸೌ ಕ್ಲೀಂ ಸದಾ ಪಾಯ ಜಾನುನಿ ಕುಲ ಸುಂದರಿ.
ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु।
ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी।
ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु।
ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनीकुलसुन्दरी।
ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु। ॐ श्रीं सौः क्लीं सदा पाया जानुनी कुलसुन्दरी। ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु।
ॐ श्रीं सौः क्लीं सदा पायाज्जानुनीकुलसुन्दरी ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु ॐ श्रीं सौः क्लीं सदा पायाज्जानुनीकुलसुन्दरी ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु ॐ श्रीं सौः क्लीं सदा पायाज्जानुनीकुलसुन्दरी ॐ श्रीं ह्रीं हूं कूवली च गुल्फौ ऐं श्रीं ममावतु।